मम्मी जी रउआ के इतना दिन से हमनी के बोलावत रहनी है कि आई पटना घुमा देम स तो रउआ तो आवते न रहनी है। मन ना करेला बेटा पतो फिर आवे के? तो आवे के मन करबे करेला, लेकिन हमरा शहर में मने ना लगेला। गांव में रहे नी तो दुआर पर बैठे नी तो दू चार गो टोला पड़ोसा के औरत आवेला लोग तो अपन दुख सुख बातचीत होला तो मन लागेला। शहर में तो बुझाला जेल नियर घर में आदमी बंद बा, यही से हम ना आवेनी। मम्मी जी बेटा पतो के साथे रहल जेल में रहल थोड़ी होखेला। अभी ये कुछ दिन पहले हमार मम्मी आए रही है, 2 महीना रह के गईली है। उनका जाए के मने ना करत लख, कहत रही कि ये बेटी तोरा घर से तो जाए के मने नहीं है करत, इतना हमरा मन लागता। उ तो मजबूरी में जाए के पड़ता, गेहूं के कटनी बा यही से, ना तो ना जईती। हैं उ काहे लाई रही हो? 2 महीना रही हो रे? सास के बोला के 2 महीना रखत रह, सेवा करत रह तू। माई उ 2